हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरेंव आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब चैनल परी सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे। तो ये देखो संगवारी हो, सुबह से रेडी हो चुके हन। अब बाहर कर रहिसे कल बारिश, तो ये साइड देखो मैं रेडी हो गई हूँ। तो चलो हमन चलीन। संगवारी हो, हमन उठ गए हन आज 4 बजे ले उठ गए हन अउ सब कोई हो गए रेडी, काबर के आज मीटिंग अटेंड करके हमन ला जाना है घर। तो सबके तैयारी चलत हे संगवारी हो, कोई कंघी करत हे, कोई बैग पैकिंग करत हे, तो कोई अउ कुछ करत हे, कोई अउ कुछ। अउ मैं बना करत हूँ अपन ब्लॉग ला शूट। तो देखो दिल्ली के नज़ारा कुछ इस तरह से है। तो खोल के देखो। तो ये देखो संगवारी हो, खिड़की खोल के दिखात हूँ, ठंडा ठंडा आज भी देखो, ये बादल करे तैसे लगत हे। आप मन भी देखो, कल भी ऐसी मौसम रहिस, कल भी यहाँ पानी गिरत रहिस संगवारी हो, बिजली भी कड़कत रहिस, पर ओकर वीडियो शूट नहीं कर पाए हूँ, है ना। तो बहुत ही अच्छा लगत हे। अउ आज हमर लास्ट डे, दिल्ली में लास्ट दिन है संगवारी हो, फिर ओकर हमन जाबो आगे कहाँ कहाँ अउ जाबो, आप मन ला पता चलही मोर ब्लॉग ला देखत रहा। अउ जेमन नवा हो संगवारी हो, मोर चैनल में देखत हो, तेमन जाके प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक अउ कमेंट अउ शेयर करे झन भुलाहा संगवारी हो। तो ये देखो दिल्ली के कुछ नज़ारा इस तरह से। तो चलो आगे ब्लॉग में अउ फिर रास्ता में आप मन सो मिलूँ। तो बने रहो आप मन मोर ब्लॉग चैनल में, मोर परी सीजी ब्लॉग में आप मन बने रहो। तो आप मन देख सकत हा, हमन जावत हन इंदिरा स्टेडियम की ओर। बस में आए हन, जैसे तैसे लेके संगवारी हो बस में आए हन अउ ओमे ले उतरे हन, सिटी बस में आए हन। अब ओखर बाद जात हन हमन इंदिरा स्टेडियम की ओर। तो देखो ये दे सब कोई जात हन, अउ ये साइड भी देख लो, ये साइड भी देख लो। अउ आज है हमर लास्ट ट्रिप यहाँ के, है ना। तो चलो मोर ब्लॉग में अपन बने रहू अउ वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू संगवारी हो। अउ पहली बार देखा तो सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। तो चलो मोर ब्लॉग में बने रहू आप मन। तो चलो संगवारी हो, चलथन अंदर, का होथे का नहीं होथे आप मन ला आगे पता चल जही फिर से। तो ये देखो संगवारी हो, किशोर वाला आज होवत हे। तो संगवारी हो, एकर आज होने वाला है किशोर शो सेलिब्रेशन। तो चलो चलथन हमन फटाफट संगवारी हो, काबर के हमन ला जगह भी बनाना है बैठे बर, काबर के बहुत मात्रा में भीड़ हो जाथे। तो चलो चलथन हमन फटाफट संगवारी हो। तो हमन आ चुके हैं देखो अंदर स्टेडियम, इंदिरा स्टेडियम दिल्ली। तो देखो ए मेर भी आगे हवय किरण बेदी जी, जो कि वो भी उपस्थित रहिसे संगवारी हो। तो चलो चलथन फटाफट देखथन। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहू अउ फर्स्ट बार देखा तेकर मन जाके मोर चैनल ला फटाफट सब्सक्राइब कर दो, वीडियो शेयर करे बर झन भुलाहू। अउ एकरा होथे संगवारी हो रंगारंग प्रस्तुति, आप मन देख सकत हा। तो एकरा हमन बाहर आ चुके हैं जल्दी, काबर कि हमन ला ट्रेन पकड़ना है संगवारी हो। तो ये देखो छोटा सा वीडियो बनात हन एकरा सब कोई के, ताकि हमर ग्रुप में सेंड हो जाए बोल के। तो ये देखो सर कुछ बतात हे। आ चुके हैं होटल, कुछ इस तरह से है देखो। अउ बैग बर बहुत ज़्यादा परेशानी होत रहिसे, ले दे के बैग हमन जल्दी से, इधर आ। तो संगवारी, एकदम भूख लगत हे, एकदम ज़्यादा। सुबह के बस चाय पिए हूँ, एक ब्रेड बस खाए, वही खाए हूँ, सब कोई भूख लगत हे। अउ सब कोई हमन सोचत हन कि होटल जा जा बैग भी ले जाए, ताकि रेलवे स्टेशन ओती ले पास पड़ही, खाना है, फिर एती रिटर्न आते वही ले हमन ओती जाबो कहत हन। तो हमन बैग लेके पूरा हमन तैयारी हो चुके हैं। संगवारी हो, ये देखो हमन जावत हवन अपन घर। तो आज ट्रेन में बैठे हैं, तो कल सुबह पहुँचबो, देखथन कहाँ तक पहुँचथन। हो सके तो वहाँ से भी हमन ला ट्रेन बदलना पड़ही, चेंज करना पड़ही। अउ काफ़ी हड़बड़ी में हमन खाना खाए हैं संगवारी हो। मैं यहाँ होटल पे मतलब कि खात रहें, तेकर ब्लॉग नहीं शूट कर पाए हूँ। अतना हड़बड़ी में खाए हैं कि ट्रेन मत छूट जाए, ट्रेन मत छूट जाए, क्योंकि मीटिंग अटेंड करे के बाद रूम गए हैं, रूम से पूरा सामान लेके आए अउ सामान ले आए के बाद हमन होटल में बैठ के खाए अउ खा के जैसे ही उठे हैं वैसे ही रेलवे स्टेशन की ओर आए हैं। और वहाँ 7-8 नंबर पहुँच गए हैं प्लेटफॉर्म नंबर में, फिर वहाँ 3 में आए हैं भाग दौड़ करके। जैसे ही आए हैं वैसे ही ट्रेन आइसे संगवारी हो, है ना। तो ये देखो कुछ इस तरह से नज़ारा है। और ये देखो बाबूलाल। चालू करो, पंखा चालू करो। इधर हाय बोलो, हाय बोलो। हाय, हाय करो, इधर हाय करो। तो चलो संगवारी हो, बाद में मिलबो। तो चलो संगवारी हो, देखो सब कोई सो चुके हावय और मैं भी सो चुकी हूँ सब कोई ला। तो संगवारी हो, सब अपन अपन सीट में प्रस्तुत हो चुके हैं। तब तक के चलो, गुड नाइट, बाय।